रिक्वेस्ट करे वालों का जोरदार ताली बजा दे लगा कि सोने के सिंहोरा वाली हले अमबाड़ी खाड़ हो खोला बबुआ पलक के बढ़िया खोला बबुआ पलक के बढ़िया मंगिया बहो रब हो खोला बबुआ पलक के बढ़िया मंगिया बहो रब हो खोला बबुआ पलक के बढ़िया कैसे के खोलिया पलक के बढ़िया कैसे के खोलिया पलक के बढ़िया हो मोरा जागे ओलरल बाड़ी मोरा जागे ओलरल बाड़ी ससुर जी के दियावा हो मोरा जागे ओलरल बाड़ी ससुर जी के दियावा हो मोरा जागे ओलरल बाड़ी। पंडियो जी लोग पे गाड़ी सुना दी देखिए हो बैठल बा एकदम देखिए ई जुगलबंदी पहला बार भइल बा ऐसे एक दो कलाकार के संग हमर भइल बा लेकिन आज फर्स्ट बार कलुहिया के साथ मुलाकात भइल बा ता मिलावतनी गनाना ए पाड़े बाबा मिलावतनी गनाना ए गुडू बाबा मिलावतनी गनाना ए गुडू बाबा। देखी एही में बा गाना ना मिलावल जला तबे बियाह शादी होला देखल जला कि लड़का लड़की के गुण मिलता कि ना लेकिन आज के जनरेशन में गुणों मिलता तो भाई 36 के आंकड़ा रहता तू हमरा से कम नहीं तो हम तारा से कम नहीं की गुड्डू के मौकी गुड्डू के मौकी बड़की खिलाड़ी अरे हाय सती के मौकी बड़की घूमेली रोज कहाँ बैरिया बाजार में खोजली मोटू बेलाना ए पाड़े दिलावा तनी गनाना ए पाड़े भैया आई जो किया जो हमार भाई कहत रे सब हेलो हेलो ई में कहल जाला कि एही जाके पंडित जी के नइखी कहत पंडित जी गाली गीत के जब चलल बा तो यही में एगो गाइल रही हम कि लाल मरिचाई हाला हाल के पिसाई हनुमान जी के गड़िए पछा पाई गुडू के एथी पछा अरे पेट ताहर भरल हाकी नाए गोलू भेड़िया अरे पेट ताहर भरल हाकी नाए कौन भेड़िया झूठे पता ले जाला हो अब देखिए लाल मरिचाई भई छपा गइल बा लेकिन एकर पूरा करी जरूरी बा आ जतने छपाई तो तने भाभाई देखिए गोलू जी चलिए हम अब न गए अब देखिए कि जतने छपाई तो तने भाभाई गोलू तिवारी बाबा
इनका के सुनावल जी बहुत डिस्टर्ब करत रहे थोड़ा थोड़ा देर में। आ हमनी के बड़ी मजा